ये फैक्ट है ये रिसर्च दिखा रही है आपने अडानी अम्बानी इनकी बातें करी तो हम ये जाने कि नौ परिवारों के पास 50 प्रतिशत देश की संपत्ति इकट्ठी है और हम ये भी जानते हैं कि जो पार्टी पावर में है सेंटर में उनका एजेंडा बहुत डिवाइसिव है तो जो आपने अभी बात करी अब ऐसे में क्या कर सकते हैं और कैसे आंदोलन और कैसे लोग सवाल पूछ सकते हैं और मुझे लगता है कि जो मुस्मा ने बातें कही लोकतंत्र में वॉट सेट्स एस अपार्ट इज़ आर एबिलिटी टू क्वेश्चन अगर एक चीज़ हमें लोकतंत्र देता है वो हमारा सवाल पूछने का अधिकार है सरकार को जवाबदेह बनाने का अधिकार है और ये सरकार अपना डिवाइसि बजेगा और क्रोनी कैपिटलिज्म का एजेंडा जिसके चक्कर में आज कानून ऐसे बन रहे हैं कि हमारे किसान हमारे मजदूर हमारे जो गरीब तबके में रहने वाले सभी मार्जिनलाइज लोग हैं उनके हित में कानून नहीं बन रहे हैं वो इन नौ परिवारों के हित में बन रहे हैं जो थोड़े से मुट्ठी भर लोग हैं जो जिनके पास पूरा कैपिटल है उनके हित में बन रहे हैं ये सरकार समझ गई है कि लोग सवाल नहीं पूछने चाहिए और पूरा जो आज प्रहार है हमारे लोकतंत्र में वो हमारे सवाल पूछने के और जवाबदेही मांगने के अधिकार पर है वो चाहे आप राइट टू प्रोटेस्ट को देख लीजिए कैसे क्वॉश किया जा रहा है और या आप देख लीजिए सूचना के अधिकार को मैं सूचना के अधिकार पर काम करती हूँ मैं देख रही हूँ कि कैसे लगातार पिछले दस साल से इस अधिकार को जिसने हमें सवाल पूछने का हक दिया है इसे कैसे खत्म किया जा रहा है पिछले चार साल में दो बार सूचना के अधिकार कानून में संशोधन हो गए हैं और ऐसे संशोधन है जिससे कि हमारा जो अधिकार है वो कम हुआ है बेहतर नहीं हुआ दीज आर रिग्रेसिव अमेंडमेंट है तो और ये जो सरकार आई ये कहकर कि हम ट्रांसपेरेंसी लाएंगे भ्रष्टाचार मुक्त भारत बनाएंगे इन्होंने एक भी नियुक्ति नहीं की है सेंट्रल इंफॉर्मेशन कमीशन में जब तक मामला कोर्ट में नहीं गया तो जो मंशा है वो साफ है नजर आ रही है और मैं यहाँ पर यह भी एक बात कहना चाहती हूँ कि पॉलिटिकल डिस्पेंसेशन को पॉलिटिकल पार्टीज को कैसे जवाबदेह बनाए उसके लिए बहुत सारे आप लोग ने सुझाव दिए कि कैसे लीगल डॉक्यूमेंट बना दिया जाए उसमें कुछ समस्याएं हो सकती हैं जैसे प्रशांत ने बताया पर सेंट्रल इंफॉर्मेशन कमीशन का दो का ऑर्डर है कि हम सबको अधिकार है कि हम आर टी एप्लीकेशन लगा के छों की छो नेशनल पार्टी से सवाल पूछ सकें उनकी फंडिंग कहाँ से आ रही है वो कहाँ पैसा खर्च करते हैं वो किस कैंडिडेट को सिलेक्ट करते हैं वो किस अपनी जो उन्होंने कहा था कि हमारी ये तमाम प्रोमिसज हैं उसमें से किस पर खड़े उतर रहे हैं नहीं उतर रहे हैं दिस इज द अल्टीमेट काइंड ऑफ अकाउंटेबिलिटी दैट वी एज द सॉवरिन कैन एक्सरसाइज और ये बहुत ही दुख की बात है कि एक भी नेशनल पार्टी ने सीआईसी के ऑर्डर को 11 साल हो गए एक भी नेशनल पार्टी ने आज तक उस ऑर्डर को लागू नहीं किया है तो मुझे तो लगता है कि अगर हमें कुछ मुहिम करना है हम यहां से भी शुरू कर सकते हैं कि कम से कम हम हर नेशनल पार्टी पे दबाव बनाए बल्कि हर पॉलिटिकल पार्टी पे दबाव बनाए कि आप जनहित में काम करने की बात करते हैं आप हमारे वोट लेने की बात करते हैं हमसे पैसा लेते हैं वोट लेने के लिए भी तो आप जवाबदेह होइए आप कानून के अंदर आइए और हमें जवाब दीजिए आप कहते हैं कि हम महिलाओं की सुरक्षा के लिए प्रतिबद्ध हैं। आज कौन सी पॉलिटिकल पार्टी है जो नहीं कहती है बात भारतीय जनता पार्टी तो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की बात करती है और फिर जब कैंडिडेट चुनने की बात आती है तो अब ह्रिजभूषण सिंह को बनाते हैं कैंडिडेट तो ये सवाल क्या पूछने लायक नहीं है और हमें अधिकार नहीं होना चाहिए डेमोक्रेसी में तो आजादी मिल गई लेकिन जमहूरियत अगर आनी है और अगर डेमोक्रेसी लोकतंत्र का कुछ मायना होना है तो मुझे लगता है कि ये चीजें हैं जो हम एज सिटीजन और जो कंसर्न नागरिक जो यहाँ सब बैठे हैं अक्रॉस पॉलिटिकल लाइंस पर एंड डिफरेंट आइडियोलॉजीज हमें इन सब चीज़ों के ऊपर जवाबदेह बनाने की ज़रूरत है सारी पॉलिटिकल पार्टीज को और डेफिनेटली दोस्त हुआ रंग पाओ थैंक यू कैसे बनेगा कौन लीड करेगा कब करें देखिए मूवमेंट जो है Uh, बहुत सारे इश्यूज पर हमको मूवमेंट्स खड़े करने की ज़रूरत है जुडिशल रिफॉर्म्स एक इशू है बहुत बड़ा इशू है पॉलिटिकल रिफ़ॉर्म्स या इलेक्टोरल रिफ़ॉर्म्स एक इशू है बहुत बड़ा इशू है हमारी जो पुलिस और एजेंसीज़ हैं जिस पर सुप्रीम कोर्ट ने एक जजमेंट दिया भी था पूरा मतलब सारे इश्यूज़ को नहीं एड्रेस करता लेकिन वो इम्प्लीमेंट ही नहीं किया गया उसको भी इम्प्लीमेंट कराना और बाकी जो रिफ़ॉर्म्स बाकी रह गए हैं इन्वेस्टिगेटिव एजेंसीज़ में वो सब कराने ये भी एक बहुत बड़ा इशू है इकोनॉमिक uh, रिफॉर्म्स जैसे कि आज अनइंप्लॉयमेंट की इतनी बड़ी प्रॉब्लम है अनएम्प्लॉयमेंट के ऊपर एक बहुत बड़ा मूवमेंट खड़ा किया जा सकता है जिसमें हम तो बार बार कहते हैं कि चार एलिमेंट्स हो सकते हैं एक तो राइट टू एम्प्लॉयमेंट का लॉ आना चाहिए कि इक्कीस साल से पचास साल के बीच में जो लोग हैं उनको कम से कम मिनिमम वेजेस पर एम्प्लॉयमेंट मिले नहीं तो उसका आधा अनएम्प्लॉयमेंट अलाउंस मिले ये बहुत आसानी से किया जा सकता है दूसरा ये कि गवर्नमेंट में जितने जॉब्स अनफिल्ड हैं वो जल्दी से और ईमानदार तरीके से फिल करे जाएँ तीसरा ये कि जो पब्लिक सेक्टर का प्राइवेटाइजेशन अंधाधुंध किया जा रहा है उसको रोका जाए अंधाधुंध हम ये नहीं कह रहे कि प्राइवेटाइजेशन किसी भी चीज़ में नहीं हो सकता लेकिन कम से कम दो ऐसे सेक्टर्स हैं जहाँ नहीं होना चाहिए एक तो मनोपली सेक्टर्स पोर्ट्स एयरपोर्ट्स रेलवेज ये सब मनोपली सेक्टर्स हैं यहाँ बिल्कुल प्राइवेटाइजेशन नहीं होना चाहिए मनोपली तो स्टेट के ही अंडर होनी चाहिए दूसरी बात जिन सेक्टर्स में सब्सिडीज़ की ज़रूरत है पुअर लोगों को सब्सिडाइज करने की ज़रूरत है हेल्थ एजुकेशन बैंकिंग वहाँ पर कमांडिंग हाइट शुड बी ऑक्यूपाइड बाय द पब्लिक सेक्टर सो देरफोर उधर भी प्राइवेटाइजेशन नहीं होना चाहिए तो इसके खिलाफ़ और दूसरा ये कॉन्ट्रेक्चुअलाइजेशन ऑफ जॉब्स आजकल धुंध परमानेंट जॉब्स को कॉन्ट्रेक्चुअलाइज किया जा रहा है वो भी तो इन चारों इश्यूज़ को मिलाकर एम्प्लॉयमेंट के ऊपर एक बहुत बड़ा आंदोलन खड़ा किया खड़ा किया जा सकता है खड़ा करने की ज़रूरत है हिंदुस्तान में बहुत सारे इश्यूज़ हैं जिस पर जनता ही मेन स्टेक होल्डर है और जनता को ही मूवमेंट खड़े करने पड़ेंगे अब सवाल ये है कि कैसे करें कौन करें वगैरह ये बहुत बड़ा सवाल है देखिए ध्रुव राठी को एक ले लीजिए वो अकेला लड़का है यंग लड़का है बहुत तीस साल का बत्तीस साल का उसने खुद जिम्मा ले लिया कि हम बीजेपी की आउट आईटी सेल को काउंटर एक्ट करने के लिए वो जो लोग व्हाट्सएप से झूठ फैलाते हैं उसको काउंटर एक्ट करने के लिए हम एक व्हाट्सएप ग्रुप शुरू करेंगे जो कि इसको काउंटर करेगा जो ये लोग झूठ फैलाते हैं नफ़रत फैलाते हैं सच फैलाएगा वगैरह वगैरह अब वो तो अकेला यंग लड़का है उसने भी ये जिम्मा लिया और काफ़ी हद तक कामयाब हो रहा है तो अब ये डिपेंड करता है कि किसकी कितनी हैसियत है क्या करने की और जहाँ हम हमें लगता है कि भाई हमारी हैसियत नहीं है ये मूवमेंट खड़ा करने की या लीड करने की ऐसा कोई ज़रूरी नहीं है कि एक यूनिफाइड मूवमेंट ही पूरे देश में खड़ा हो कई सारे डिसेंट्रलाइज मूवमेंट्स भी एक ही इशू पर हो सकते हैं कोशिश ये है होनी चाहिए कि वो यूनिफाई हो, कोऑर्डिनेशन हो आपस में तो ये तो जनता को खुद लोगों को खुद देखना पड़ेगा और जहां हम लोगों को लगता है कि हमारी खुद की हैसियत नहीं है ध्रुव राठी ने तो खुद जिम्मा ले लिया लेकिन बहुत कम लोगों में वो कैपेसिटी होती है कि वे वो अकेले ही बाहर निकल जाएँ अकेला चलो रे तो वो लोग दूसरे लोगों अपने लाइक like माइंडेड लोगों को इकट्ठा करें उनका एक ग्रुप बनाएं ऑर्गेनाइजेशन बनाएं कैंपेन बनाएं उनके साथ खड़ा करें तो जो जितना कर सकता है वो करे कोर्स हम लोगों को ये समझना चाहिए कि क्या चीज़ इफ़ेक्टिव होगी क्या चीज़ नहीं होगी एक चीज़ तो ये है कि कम्युनिकेशन आज के दौर में बहुत इम्पॉर्टेंट है और अगर हम अपनी चीज़ों को एफेक्टिवली कम्युनिकेट ध्राठी की यही खासियत है कि वो अपने आप को बहुत इफ़ेक्टिवली कम्युनिकेट करता है और कर लेता है उसके वीडियोस बड़े क्रिस्प इफ़ेक्टिव होते हैं और इस वजह से उसकी पॉपुलैरिटी बहुत हो गई बहुत लोग यूट्यूब पर देखते हैं वगैरह वगैरह उसका व्हाट्सऐप ग्रुप भी अच्छा है तो हम लोगों को ये समझना होगा कम्युनिकेशन बहुत इम्पोर्टेंट है और आज के दौर में कम्युनिकेशन शॉर्ट और क्रिस्प होना चाहिए लोगों के पास इतना टाइम नहीं होता इतना पेशेंस नहीं होता कि वो लंबी लंबी चीज़ें लंबे लंबे लेख पढ़ सकें लंबी लंबी वीडियोस भी देख सकें वो शॉर्ट चाहते हैं कि आप जो अपनी बात कहना चाहते हैं क्रिस्पली शॉर्ट में कहें ज्यादा इफेक्टिव होता है तो एनी anyway, इसका कोई कोई ऐसा मैजिक सोल्यूशन नहीं है मूवमेंट तो आ, हम सब लोगों को अपने पर, अपने स्तर पर अपनी अपनी जगह देखना होगा हम लोग कैसे उसको खड़ा कर सकते हैं कंट्रीब्यूट कर सकते हैं किसके संग ऑर्गेनाइज कर सकते हैं वगैरह वगैरह ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਿ ਫਰਵੇ ਪ੍ਰਧਾਨ ਜੀ ਸਪੀਕਸ ਕਰਨਗੇ ਇੱਕ ਅਨਾਉਂਸਮੈਂਟ ਹੈ ਅੱਜ ਮੁੜੇ ਘਰ ਸਭੋਗ ਨੂੰ ਇੱਕ ਮੈਂਟ ਸਾਥੀਓ ਇੱਕ ਅਨਾਉਂਸਮੈਂਟ ਵੀ ਹੈ ਤੇ ਇੱਕ ਮੇਰਾ ਸਵਾਲ ਵੀ ਹੈ ਅਨਾਉਂਸਮੈਂਟ ਹੈ ਕਿ 11 ਮਈ ਨੂੰ ਇਸੇ ਹਾਲ 'ਚ ਸਵੇਰੇ 10 ਵਜੇ ਇੱਕ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿਸ 'ਚ ਅਜੀਤ ਸਿੰਘ ਬੇਜ਼ੀ ਯਾਤ ਤੇ ਉਸ 'ਚ ਮੁੱਖ ਬੁਲਾ ਰਹੇ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਤੋਂ ਕੋਲਿੰਗ ਗੁਰਜਾਲਵਿਸ ਜਿਹੜੇ ਸੀਨੀਅਰ ਕਾਉਂਸਲ ਨੇ ਹੋਣੇ ਤੇ ਉਹਦਾ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸੱਦਾ ਹੈ ਇਹ ਇੱਕ ਅਨਾਉਂਸਮੈਂਟ ਹੈ और जो सवाल है मेरा कि जो पिछले दिनों कोई सूरत में अन पोस्ट जिता भी दिया है इन्होंने कैंडिडेट जनता ने तो वोट नहीं दिया मगर वो पार्लियामेंट में पहुंच जाएगा तो क्या हमारे कॉन्स्टिट्यूशन के किसी उसमें क्या ये वैलिड है कहीं इसमें कोई प्रोविजन ऐसा है कि इसको डिक्लेयर भी करवा सकें और क्या पहले क्योंकि मैंने पढ़ा है कई जगह ये था कि अगर कोई अनपोज भी है तब भी जनता की वोटिंग होगी कि जनता इसको भी चाहती है कि नहीं है तो उसकी क्या पॉसिबिलिटीज है इलेक्शन रिफॉर्म्स के अंदर वो मेरे को था। है तो ना असल में नोटा नोटा के बारे में लोग ठीक से बोलिए बोलिए उठै चल जाओ मेरा नाम सुरदेय सिंह जी मेरा सवाल ये डेमोक्रेसी ਦੇ ਨਾਲ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦਾ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਸਾਨੂੰ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਰਿਪ੍ਰੈਜ਼ੈਂਟੇਟਿਵ ਚੁਣਦੇ ਹਾਂ ਐਮ ਐਲ ਏ ਜਾਂ ਐਂਟੀ ਕੀ ਇਹ ਕਿ ਉਹ ਸਾਨੂੰ ਰਿਪਰੈਜ਼ੈਂਟ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਰਿਪਰੈਜ਼ੈਂਟ ਕਰਨ ਲਈ ਸਾਨੂੰ ਮਜਬੂਰ ਕਰਦੇ ਨੇ। ਸੈਕਟਰ ਨੰਬਰ 2 4 ਨੰਬਰ ਸਵਾਲ ਡੈਮੋਕਰੈtic ਸਿਸਟਮ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀਆਂ ਪਾਰਟੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਡੈਮੋਕਰੇਸੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਹੌਂ ਕੋਈ ਕੈਨ ਐਕਸਪੈਕਟ ਫਰੋਂ ਥੈਮ ਕਿ ਉਹ ਡੈਮੋਕਰੇਸੀ ਦੇ ਸਿਸਟਮ ਨੂੰ ਲਾਗੂ ਕਰ। ਇਹਦੇ ਲਈ ਕੋਈ ਕਨਸਟਿਊਸ਼ਨ ਜਾਇਦਾ ਵੀ ਫਾਈਂਡ ਕਰੇ। ਕਿਉਂਕਿ ਜਹਾਂ ਤੱਕ ਨੋਟਾ ਦਾ ਸਵਾਲ ਹੈ ਅ ਨੋਟਾ ਸੇ हम ये नहीं कर सकते कि मान लीजिए उस इलेक्शन में सूरत के इलेक्शन में जो एक कैंडिडेट बचा है उसको कोई वोट नहीं मिलते सारे वोट नोटा को ही मिलते हैं फिर भी वो इलेक्शन रद्द नहीं होता जो एक कैंडिडेट है वही इलेक्ट हो जाता है अनपोज नोटा को अगर 99% परसेंट वोट भी मिल जाए तब भी इलेक्शन रद्द नहीं किया जा सकता आज के कानून कई लोग ये कह रहे हैं ऐसा होना चाहिए कि अगर नोटा को सबसे ज़्यादा वोट मिले तो वो इलेक्शन रद्द हो जाए अब उसमें थोड़ी सी प्रॉब्लम्स हैं क्योंकि कई बार ऐसा होता है हो सकता है कि फिर वो इलेक्शन रद्द ही होते रहेंगे बार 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 तो इसलिए वो सोचने की बात है जहाँ तक सूरत में जो हुआ उसमें अगर कांग्रेस पार्टी को ये लगता है कि उनके कैंडिडेट uh, के ख़िलाफ़ कोई कॉन्स्परेसी हुई तो वो तो एक क्रिमिनल ऑफेंस है अगर कोई क्रिमिनल कॉन्स्पेरेसी हुई और वो जो प्रपोज़र और सेकेंडर था उनको ड्राइव करके उधर बरगला लिया गया उनसे झूठा एफिडेविट दलवा दिया गया तब वो लोग उनके खिलाफ़ प्रोसीड कर सकते हैं उन लोगों के खिलाफ लेकिन उससे इस इलेक्शन पर कोई इफेक्ट नहीं होगा वो कांग्रेस पार्टी को करना चाहिए अगर उनको लगता है कि उनकी आ, उनके खिलाफ चीटिंग हुई है या कॉन्स्पेरेसी हुई है आ, एक सवाल जो दूसरा था पॉलिटिकल पार्टी के ऊपर देखिए पॉलिटिकल पार्टीज का जैसे अंजलि ने बताया उनको राइट टू इन्फॉर्मेशन के तहत आना चाहिए उनकी जवाबदेही थोड़ी बढ़नी चाहिए उसका एक तरीका ये है कि वो आर के तहत आ जाए जब ये एंटी करप्शन एक्ट लाया गया था तो इसी आधार पर लाया गया था कि लोग जो हैं पॉलिटिकल पार्टियों को वोट देते हैं उसका कैंडिडेट कौन हो कौन ना हो इतना ज़्यादा नहीं देखते वो चाहते हैं कि भाई ये पार्टी सत्ता में आए और इस वजह से ये कानून बनाया गया कि भाई आ, आ, जो डिफेक्ट करेगा उसको अपनी सीट छोड़नी होगी अगर वो पार्टी के ख़िलाफ़ जाता है अब उस कानून के इम्प्लीमेंटेशन में बहुत सारी प्रॉब्लम्स हो रही हैं भाजपा ने एक तरह से उसका तोड़ निकाल लिया उसका एक कारण यह है कि वो स्पीकर तय करता है ये डिफेक्शन हुआ कि नहीं हुआ स्पीकर तो रूलिंग पार्टी का मुलाजिम होता है वो पार्टीजन होता है वो इंडिपेंडेंट नहीं होता तो कायदे से एक्चुअली इस एंटी डिफेक्शन एक्ट में एक तो ये बदलाव होना चाहिए कि स्पीकर डिसाइडिंग अथॉरिटी ना हो कोई और इंडिपेंडेंट पर्सन डिसाइडिंग अथॉरिटी हो एनीवे anyway, ये बहुत लंबा डिस्कशन है जो आपने इशू पॉलिटिकल पार्टी के जवाब दे ही वगैरह का जो है आज के इतनी जल्दी नहीं हो सकता सो आखिर में साडे प्रधान प्रोफेसर शाम शाम से भी इंग्लिश से डिपार्टमेंट और तथा के उदास शाम से क्वेश्चन मेरा खुश हूं मेरा ਕੇਂਦਰੀ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਸਿੰਘ ਸਭਾ ਦੇ ਕਿਹੜੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਇਲੈਕਟਲ ਰਾਉਂਡ ਜੋ ਕਿ ਲੋਕਤੰਤਰ ਨੂੰ بڑا ਖਤਰਾ ਹੈ ਉਹਦੇ ਲਈ ਸਾਡੇ ਕੋਲ ਪ੍ਰਸ਼ਾਂਤ ਕੁਸ਼ਨ ਜੀ ਤੇ ਅੰਦਰੀ ਜੀ ਆਏ ਨੇ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਇੱਥੇ ਆਏ ਹੋ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਧੰਨਵਾਦ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਇਹ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੀ ਦੋ ਗੱਲਾਂ ਪੱਟੀਆਂ ਨੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਇਲੈਕਟਰਲ ਬੌਂਡਸ ਹੀਰਾ ਫੇਰੇ ਠੱਗੇ ਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਚੀਮਾ ਸਾਹਿਬ ਦਾ ਸਵਾਲ ਕਿ 75 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਹਲੇ ਤੱਕ ਅਸੀਂ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਨੇ ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀ ਨੂੰ ਸਿਰਜ ਨਹੀਂ ਸਕੇ ਇਹ ਵੀ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਚੈਲੰਜ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦੋਨਾਂ ਗੱਲਾਂ ਨੂੰ ਜੋੜ ਕੇ ਹੀ ਅੱਗੇ ਅਸੀਂ ਚੱਲਿਆ ਜਾ ਸਕਦਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੋੜਨ ਵਾਸਤੇ ਪ੍ਰਸ਼ਾਂਤ ਜੀ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਦੋ ਗੱਲਾਂ ਆਖੀਆਂ ਨੇ ਇੱਕ ਕਿ ਸਟੇਟ ਫੰਡਿੰਗ ਕਰੇ ਤੇ ਦੂਜਾ ਪ੍ਰੋਪੋਰਸ਼ਨਲ ਇਲੈਕਸ਼ਨ ਇਹ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਚ ਕਿਤੇ ਲੋੜ ਪੈਣੀ ਹੈ ਤੇ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਗੱਲ ਸਾਡੀ ਅੱਜ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇਸ ਇਕਾਠੂ ਵਿੱਚ ਸਾਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਬੰਦੇ ਆਏ ਨੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਯੂਨੀਵਰਸਟੀਆਂ ਕਾਲਜਾਂ ਦੇ ਪ੍ਰੋਫੈਸਰ ਕੋਰਟ ਦੇ ਹਾਈ ਕੋਰਟ ਦੇ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੇ ਵਕੀਲ ਜੱਜ ਉਤੋਂ ਅੱਗੇ ਪ੍ਰੈਸ ਦੇ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਬੰਦੇ ਆਰਮੀ ਤੋਂ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਕਰਨਲ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੋਇਆ ਕਿ ਇਹਨਾਂ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਅੱਜ ਆ ਕੇ ਜੋ ਚੇਤਨਾ ਲੈ ਕੇ ਜਾਣਗੇ ਉਹਦਾ ਅਸਰ ਜਿਹੜਾ ਭੱਟੋ-ਭੜਤ ਪਹਿਲੀ ਜੂਨ ਨੂੰ ਸਾਡੇ ਇੱਥੇ ਵਾਪਰਨਾ ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਜ਼ਰੂਰ ਇਹਦਾ ਅਸਰ ਹੋਏਗਾ ਇਸ ਕਰਕੇ ਮੈਨੂੰ ਅੱਜ ਦਾ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸਮਾਗਮ ਇਹ ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਲੱਗਿਆ ਇਹ ਸਫਲ ਲੱਗਿਆ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਆਇਓ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਪਰ ਸ਼ਾਂਤ ਜੀ ਦਾ ਅੰਜਲੀ ਜੀ ਦਾ ਅ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਜੱਜ ਸਾਹਿਬ ਦਾ ਚੀਮਾ ਸਾਹਿਬ ਦਾ ਤੇ ਬੈਂਸਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆਉਂਦੇ ਰਹੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਬਾਕੀ ਜਿਹੜੇ ਸਾਰੇ ਆਏ ਨੇ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ-ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਬਹੁਤ-ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਕਿ ਤੁਸੀਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਗਲੀ ਪੀੜ੍ਹੀ ਨੂੰ ਸੋਚਾਉਣ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਚੇਤਨਾ ਲੈ ਕੇ ਜਾਓਗੇ ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਚੇਤਨਨ ਕਰੋਗੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਐਸਾ ਨੇ ਜੁਡੀਸ਼ਰੀ ਬੈਸ਼ਿੰਗ ਕੀਤੀ ਮੈਂ ਉਹਦਾ 파ਟ ਆ ਆਈ ਵੈਲਕਮ ਇਟ ਪ੍ਰਸ਼ਾਨ ਕੁਸ਼ਨ ਜੀ ਨੇ ਤੇ ਅंजलि ਜੀ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਬਹੁਤ ਹੀ ਵਿਸਤਾਰ ਨਾਲ ਰੈਕਟਰ ਬੋਰਡ ਬਾਰੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਤੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਮਿਸਯੂਜ਼ ਹੋਇਆ ਤੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਟ ਲੀਡ ਟੂ ਕ腐ਸ਼ਨ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਸਿਸਟਮ ਹੈ ਸ਼ਾਇਦ ਤਾਂ ਹੀ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਜੇ ਕੋਈ ਜਜਮੈਂਟ ਪੜ੍ਹ ਦੇ ਤੇ ਬਹੁਤ ਘੱਟ ਆਪਾਂ ਲੋਕੀ ਆ ਇਨਕਲੂਡਿੰਗ ਆਈ ਵੀ ਇਨ ਪਾਰਟ ਆਫ ਜੁਡੀਸ਼ਰੀ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਜਜਮੈਂਟ ਪੜ੍ਹ ਕੇ ਕੋਈ ਐਨਲਾਈਜ਼ ਕਰਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਐਕਸਪਲੇਨ ਕਰ ਸਕਦਾ ਬੜੇ ਸ਼ੁਕਰਗੁਜ਼ਾਰ ਆ ਆਪਣਾ ਆਪਣਾ ਪ੍ਰਸਾਦ ਮੋਸ਼ਨ ਜੀ ਦੇ ਅਦਰੀ ਜੀ ਦੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਅਗਵਤ ਕਰਾਇਆ ਇਸ ਪਾਰਟ ਦੇ ਇਸ ਬੁਲ ਦੇ ਹਿੱਸੇ ਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤਿੰਨ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦਾ ਬਿਸੂਲ ਹੋਇਆ ਕਰਪਸ਼ਨ ਨਹੀਂ ਹੋਈ ਇਹ ਵੀ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸੈਕੰਡ ਦੇ ਦਾ ਫਾਲੋਅ ਅਪ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਸ ਦੀ ਪ੍ਰੋਸੀਕਿਊਸ਼ਨ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਸੀ ਕਿ ਜੇ ਕਰਪਸ਼ਨ ਹੋਈ ਹੈ ਤਾਂ ਜਾਂ ਰੂਸ ਮਿਲੀ ਹੈ ਜਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਭ ਬੰਦੇ ਜਿਹੜੇ ਰਿਸਪਾਂਸਿਬਲ ਨੇ ਉਹਦੀ ਪ੍ਰੋਸੀਕਿਊਸ਼ਨ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਮੈਂ ਪ੍ਰਸ਼ਾਨਤ ਪੁਸ਼ਪਨ ਜੀ ਨੂੰ ਕਾਫੀ ਦੇਰ ਤੋਂ ਜਾਣਦਾ ਸਾਡੀ ਪਹਿਲੀ ਮੁਲਾਕਾਤ 1986 ਵਿੱਚ ਹੋਈ ਸੀ ਜਦੋਂ ਸ਼ਾਂਤੀ ਭੂਸ਼ਣ ਜੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਐਂਟੀ ਡਿਫੈਕਸ਼ਨ ਲਾਅ ਵਾਸਤੇ ਡਿਫੈਂਡ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਆਪਣਾ ਆਪੋਜ਼ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਆਏ ਸੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਰਿਪਰੈਜ਼ੈਂਟ ਕੀਤਾ ਸੀ ਉਦੋਂ ਪ੍ਰਸ਼ਾਨ ਜੀ ਉਦੋਂ ਬੜੇ ਯੰਗ ਸੀ ਮੈਂ ਵੀ ਉਹ ਦਮਾਨੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਯੰਗ ਸੀ ਅਜੇ ਐਡਵੋਕੇਟ ਸੀ ਮੈਂ ਜਦ ਨਵਨਮਈ ਫੌਜ ਛੱਡ ਕੇ ਆਇਆ ਸੀ ਤੇ ਪ੍ਰੋਫੈਸ਼ਨ ਜੁਆਇਨ ਕੀਤਾ ਸੀ ਉਦੋਂ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਸ਼ਾਂਤੀ ਭੂਸ਼ਣ ਜੀ ਤੇ ਪ੍ਰਸ਼ਾਂਤ ਭੂਸ਼ਣ ਜੀ ਤਾਂ ਪਛੋਕੜ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਉਹ ਕਿਸੇ ਨੂੰ ਉਹ ਤਾਂ ਦੱਸਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੀ ਇਜ਼ ਅ ਵੈਲ ਨੋਨ ਪਰਸਨੈਲਿਟੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਜੋ ਕਾਮਨ ਕੌਜ਼ ਜਾਂ ਕਾਮਨ ਕੌਜ਼ਸ ਵਾਸਤੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਚ ਲੜਾਈ ਲੜੀ ਹੈ ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅਗੋਂ ਕੀ ਕਰਾਵਾਂ ਤੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਇਲੈਕਟਰਲ ਬਾਂਡ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਸਿਸਟਮ ਬਣਿਆ ਹੈ ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆ ਜਿਹੜੀ ਲੜਾਈ ਲੜੀ ਹੈ ਮੇਰੇ ਵਿਚਾਰ ਨਾਲ ਇਹ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਇੱਕ ਐਸੀ ਲੜਾਈ ਹੈ ਜਿਹਨੇ ਉਹ ਐਕਸਪੋਜ਼ ਕੀਤਾ ਹੈ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਕਰਪਸ਼ਨ ਲੀਗਲ ਕਰਪਸ਼ਨ ਕਿੱਦਾਂ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਪੈਂਸਾਪ ਨੇ ਠੀਕ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਵੀ ਮੋਰੈਲਟੀ ਨਾਲ ਕਰਪਸ਼ਨ ਹੋਈ ਹੈ ਪਰਸੈਂਟੇਜ ਜਿਹੜੀ ਸੀ ਉਹ ਬੜੀ ਥੋੜੀ ਸੀ ਕੰਪੇਅਰ ਟੂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਬਟ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ਇਸ ਤਰ ਲਾਈਕ ਨਹੀਂ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਇਸ ਦਾ ਨਾਇਜ ਹੈ ਬੈਂਸਾਪ ਨੇ ਲਾਈਟਲੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕੀਤੀ ਹੈ ਉਹ ਸਰਕੈਸਟਿਕਲੀ ਕਹਿ ਰਹੇ ਸੀ ਸਾਰਾ ਕੁਝ ਇਹ ਗੱਲਾਂ ਅਰ ਬੜਾ ਪੰਛੀ ਉਣਾ ਚ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਜੇ ਪ੍ਰਸ਼ਾਦ ਪੂਸ਼ਨ ਜੀ ਵਰਗੇ ਜੇ ਬੰਦੇ ਨਾ ਹੁੰਦੇ ਤਾਂ ਕੀ ਹੁੰਦਾ ਨਾ ਤਾਂ ਇਸ ਮੁਲਕ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਲੈਕਟਰਲ ਬਾਂਡ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਕੀ ਐਮੈਂਡਮੈਂਟਸ ਹੋਈਆਂ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਕਾਨੂੰਨ ਐਮੈਂਡ ਕੀਤੇ ਗਏ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗੁਪਤ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਉਹਦਾ ਮਕਸਦ ਕੀ ਸੀ ਤੇ ਐਕਚੁਅਲ ਮਕਸਦ ਉਹਦਾ ਕੀ ਨਿਕਲਿਆ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਅੱਜ ਇਹ ਬਹੁਤ ਸਮਝਣ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਲੈਕਟਰਲ ਰਿਫਾਰਮ ਬਾਰੇ ਵੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਬੜੇ ਮਾਰਸ਼ਲ ਬੜੇ ਡਾਇਨਾਮਿਕ ਆਈਡੀਆ ਨੇ ਪ੍ਰਸ਼ਾਦ ਕੁਸ਼ਣ ਜੀ ਦੇ ਔਰ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲਾਸਟ ਕਿਹਾ ਕਿ ਇਹ ਰਿਫਾਰਮ ਜਿਹੜੇ ਨੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਤਾਂ ਹੀ ਆ ਸਕਦੇ ਨੇ ਜੇ ਜੱਗਾ ਜਾਗਰੂਤ ਜਾਗਰੂਕ ਹੋ ਰੇ ਇਹ ਲੋਕੀ ਉੱਠਣਗੇ ਤਾਂ ਤਾਂ ਹੀ ਆਦਰਵਾਇਜ਼ ਜਿਹੜਾ ਪਾਰਟੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਸਭ ਦਾ ਇੰਟਰਸਟ ਹੈ ਉਹ ਉਸ ਸਿਸਟਮ ਨੂੰ ਐਕਸਪਲੋਇਟ ਕਰਨਾ ਉਹ ਸਿਸਟਮ ਦੀ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲ ਕਪੈਸਿਟੀ ਨੂੰ ਐਕਸਪਲੋਰਟ ਕਰਕੇ ਆਪਣੇ ਫਾਇਦੇਮੰਦ ਤੇ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨਾ ਚਾਹੇ ਕੋਈ ਵੀ ਪਾਰਟੀ ਹੋਵੇ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਜਿਹੜੇ ਰਿਫਾਰਮਸ ਨੇ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਨੇ ਇਲੈਕਟਰਲ ਰਿਫਾਰਮਸ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਨੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਅਦਰਵਾਈਜ਼ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਮਝਾਇਆ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿ ਜੇ ਮਿਨੋਰਟੀ ਬੰਦਾ ਵੀ ਵੋਟਾਂ ਲੈਂਦਾ ਹੈ ਜਿਹੜੀਆਂ 30% ਵੋਟਾਂ ਵਾਲਾ ਵੀ ਜਾ ਕੇ ਰਿਪਰੈਜ਼ੈਂਟ ਕਰਦਾ ਹੈ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੂੰ ਔਰ ਜਿਹੜੇ 70% ਲੋਕ ਉਸ ਇਲਾਕੇ ਦੇ ਨੇ ਉਹ ਅਨਰਿਪਰੈਜ਼ੈਂਟਡ ਰਹਿ ਜਾਂਦੇ ਨੇ ਰੈਵੋਲੂਸ਼ਨ ਆਏਗਾ ਇਹ ਵਿਚਾਰ ਇਹ ਇੱਕ ਕੁਸਚਨ ਹੈ ਇਹ ਰੈਵੋਲੂਸ਼ਨ ਆ ਸਕਦਾ ਹੈ ਆ ਸਕਦਾ ਹੈ ਜੇ ਆਮ ਲੋਕ ਕੀ ਪ੍ਰਸ਼ਾਂਤ ਮੁਸ਼ਰਜੀ ਵੱਲੋਂ ਸੋਚੇ ਮੰਨ ਲਈਏ ਵੱਲੋਂ ਸੋਚੇ ਔਰ ਉਸ ਕੌਜ਼ ਵਾਸਤੇ ਲੜਨ ਜਿਹੜਾ ਕਿ ਕੋਈ ਪਰਸਨਲ ਨਹੀਂ ਹੈ ਜਿਹੜਾ ਆਪਣਾ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਸਾਨੂੰ ਇਹ ਸਮਝਣ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਇਸ ਵੇਲੇ ਮੇਰੇ ਵਿਚਾਰ ਨਾਲ ਮੇਨਾ ਸ਼ਾਇਦ ਕਾਫੀ ਲੋਕ ਸਹਿਮਤ ਨਹੀਂ ਹੋਣਗੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ادارے ਨੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਐਸੇ ਕੋਈ ਵੀ ਜਿਹੜਾ ਏਡਾਰਾ ਹੈ ਨਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਡਿਗਰੇਸ਼ਨ ਹੋਈ ਉਹ ਜੁਡੀਸ਼ਰੀ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਪੋਲਿਟਿਕਸ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਗਵਰਨੈਂਸ ਲੈ ਕੇ ਪੁਲਿਸ ਕੋਈ ਵੀ ਏਡਾਰਾ ਤੁਸੀਂ ਲੈ ਲਓ ਮੈਂ ਤੇ ਇਹ ਵੀ ਕਹਾਂਗਾ ਪ੍ਰੋਫੈਸ਼ਨ ਵੀ ਉਹ ਨਹੀਂ ਹੈ ਜਿਹੜਾ ਲੀਗਲ ਪ੍ਰੋਫੈਸ਼ਨ ਸੀ ਜੋ ਮੋਰਲ ਐਥੀਕਲ ਵੈਲਿਊ ਲੋਕਲ ਲੋਕਾਂ ਚ ਐਡਵੋਕੇਟਸ ਸੀਗੇ ਆ ਉਹ ਅੱਜ ਕੱਲ ਨਹੀਂ ਹੈ ਪਾਈ ਜਾਂਦੀਆਂ ਪੁਰਾਣੇ ਜਿਹੜੇ ਸਮੇਂ ਸੀ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਇਨਸੀਡੈਂਟ ਸ਼ੇਅਰ ਕਰਦਾ ਹਰ ਵੇਲੇ ਇੱਕ ਐਡਵੋਕੇਟ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਤਿਆਰ ਰਹਿੰਦੇ ਸੀ ਕਿਸੇ ਵੀ ਜ਼ੁਲਮ ਦੇ ਖਿਲਾਫ ਲੜਨ ਦੇ ਵਾਸਤੇ ਚਾਹੇ ਉਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਵੀ ਹੋਵੇ ਉਹ ਲੀਗਲ ਅਧਿਕਾਰ ਹਰ ਇੱਕ ਦਾ ਹੈ ਇੱਕ ਅਮਰਿਤਪਾਲ ਜੀ ਸੁਣਿਆ ਐ ਐਨਐਸਐਚ ਜੀ ਰੀਟੇਨਡ ਹੈ ਉਹਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਇੱਕ ਸਾਲ ਲਈ ਰੀਟੇਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤੇ ਇੱਕ ਸਾਲ ਦੀ ਉਹਦੀ ਐਕਸਟੈਂਸ਼ਨ ਹੋਣ ਜਾ ਰਹੀ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਅਫਸੋਸ ਨਾਲ ਕਹਿਣਾ ਪੈਂਦਾ ਹੈ ਕਿ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਸੀਨੀਅਰ ਐਡਵੋਕੇਟਸ ਉਹਦਾ ਕੇਸ ਲੈਣ ਤੋਂ ਇਨਕਾਰ ਕਰ ਰਹੇ ਹਾਲਾਂਕਿ ਉਹ ਫੀਸ ਦੇਣ ਲਈ ਤਿਆਰ ਹੈ ਇਹ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ profession ਦੀ ਇੱਕ ਝਲਕ ਦੇ ਰਿਹਾ ਜੇ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰੀਏ ਜੁਡੀਸ਼ਰੀ ਚ ਯੈਸ ਇਹ ਜੁਡੀਸ਼ਰੀ ਹੈ ਜਿਹਦੀ ਉਹਦਾ ਇੱਕ ਸਾਫ ਰੋਲ ਦਿੱਤਾ ਕਿ ਮੇਨਟੇਨੇਬਲ ਕਿਦਾਂ ਹੈ ਐਹਬੀਸ ਕੋਰਪਸ ਪਟੀਸ਼ਨ ਇਹ ਕੋਰਟ ਪੁੱਛ ਰਿਹਾ ਕਿ ਕਿੱਲਾ ਨੂੰ ਆਈ ਐਮ ਸਰਪ੍ਰਾਈਜ਼ ਕਿ ਵੀ ਆਰ ਲਿਵਿੰਗ ਇਨ ਥਿਸ ਇਰਾ ਵੇਅਰ ਐਹਬੀਸ ਕੋਰਪਸ ਸਬਟੀਜ਼ ਫਾਈਲਿੰਗ ਐਂਡ ਕੋਰਟ ਇਜ਼ ਆਸਕਿੰਗ ਕਿ ਹਾਊ ਇਟ ਇਜ਼ ਮੇਨਟੇਨੇਬਲ ਆਪਾਂ ਇਸ ਸਟੇਜ ਤੇ ਪਹੁੰਚ ਗਏ ਆ ਕੋਰਟਸ ਵੀ profession ਵੀ ਸਾਰੇ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਆ ਅਪਾ ਇਹ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਤੋ ਉੱਠ ਕੇ ਜੇ ਅੱਜ ਖੜੇ ਹੋਵਾਂਗੇ ਤਾਂ ਹੀ ਰਿਫਾਰਮ ਲਾਉਣਗੇ ਹਰ ਪਾਸੇ ਰਿਫਾਰਮਸ ਆਉਣਗੇ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਰਿਫਾਰਮਸ ਵੀ ਆਉਣਗੇ ਜੁਡੀਸ਼ੀਅਲ ਰਿਫਾਰਮ ਵੀ ਆਉਣਗੇ ਐਡਵੋਕੇਸੀ ਦੇ ਰਿਫਾਰਮ ਵੀ ਆਉਣਗੇ ਗਵਰਨੈਂਸ ਦੇ ਰਿਫਾਰਮ ਵੀ ਆਉਣਗੇ ਉਹ ਤਾਂ ਹੀ ਆਉਣਗੇ ਜੇ ਆਪਾਂ ਆਪਣਾ ਆਪਣਾ ਆਪਣੇ ਨੂੰ ਅਕੂਤ ਕਰਾਂਗੇ ਔਰ ਇਸ ਕੌਜ਼ ਵਾਸਤੇ ਲੜਾਂਗੇ